देख, क्यूकर जाले लगे पड़े सैं, न्यू कोन्या ना। माँ। हाँ, सुणा। हाँ, ये मैं दूध का बोरा गेर देती, मूत बरगी चाह बणा के धर दी। माँ, सही गेरा दूध तो मन्नै, ये फेर सांझ ती चलाणा है ना दूध भी। ये तो सांझ ती चलाणा है तो और आ जाएगा। हम हलवे अर फलाणी चीज, सारी चीज बणा बणा के टोह, मेरी चाह में भी टोटा सै के? ना माँ, कोई ना, थोड़ी बार में फेर बणा ल्या दूंगी। हाँ, सारा दिन गैस फूके जाइए, जै एक कॉफी ढंग की एक केप बणा के दे दे, तो बात ना खत्म हो जा। पर ना, तन्नै तो रोज कुहाण की आदत पड़ रही सै। माँ, आदत की बात कोन्या, फेर बाबू पाछा नू कहवै है, अक मेरी भी चाह बणा के लेके आओ, इतना दूध खत्म हो ले है। कोई किम्मे ना कहता, ओ मग्गा भर के गेटै है। जब रे, ये बाबू भी कह सै, फलाणा भी कह सै। हाय माँ, मैं कित चाह पिया करूं, तेरी अर बाबू की ए बणै सै बस। हाँ, तो मन्नै भी चाह की बात ना करी, वो आधी किलो का दूध का मग्गा गटल गटल भीतर में गेरै ना, उसकी करी सै, अर आगे वो दूध का हाथ में ना ला दिए। अच्छा, ठीक। काम तो करणा कोनी, ढूंढ में तो जाले लगे पड़े सैं। ठीक सै माँ, ठीक सै माँ, ये ठीक में काम चाल गया इनका। रूह की ना शकल की, इसी चाह बणा के धर दे सै। ना जी करदा। छाती फूक दी। ल्याया सा घर बासा। ओहो। माँ, क्यों हो गया? बोल। वा मुंह सुजा रही थी। ए बेबे, उसकी तो आदत खराब सै। अर तेरे ती इतणी बै कह राखी सै, तू ना ध्यान करया कर, पर ना, तन्नै भी ध्यान उस्से कानी करणा। मुंह सुजा रही सै, के कर रही सै? मैं के उसके धोरै गई थी, दिख गई स्यामी तो जाती, ये मुंह ढक के चालूं के उसके आगे? ये ना, मुंह ढक के तो ना चलिए लाडो, ठोकर खा के पड़गी तो किते चोट लाग जाएगी तेरै। छोड़ ना माँ इन बातां नै, मैं तो न्यू कहूँ हूँ, वा तो कसूता मुंह फुला रही थी अर टेस वे न्यारे बावै है। इसी के कह दी तन्नै? काम की ए कही होगी, तो काम भी ना करे इब। ये कहण नै मन्नै के पहाड़ तोड़ दिया उसके ऊपर? काम की कहते तो तन्नै बेरा है, आंसू तो न्यू धरे रह सैं, बस भरड़ भरड़, गंगा इसे का नाम की तो चाल रही सै। चाह की घूंट बणवाई थी, मूत बरगी बणा के धर दी। कुकर पीऊं, देख ले तू शकल उसकी। काम करण की नीत होणी चाहिए। सामान भी अगाऊ तै अगाऊ ल्या के दे दे है, इन्हें कराया कराया मिल जा है ना, जे करके भी ल्यावै अर घर का भी करै, जद बेरा लागै इसनै। यही ना, बेरा तो मैं पटाण नै हो रही सूं, देखूं सूं बाट, क्यों मखा रोज कह कह करी, फेर उ छोरे के जी नै रासा करै, अर वा मेरे तै ना उठती, ना मैं इसनै एक मिनट में सुधार दूं। देख घर का के हाल माच रह्या सै। छोड़ ना माँ, थारी रामायण खत्म ना होती, किमे रुपये दे दे, मन्नै बाजार में जाणा है। ये तो तू पहले ही कह देती, मैं तो किते रामायण ना करूं। अर अलमारी में धरे सैं, काढ़ लीजिए तन्नै जितने चाहिए, पर उस काले मुंह आली तै ना बेरा पटण दिए, किते हाथ साफ करगी ना तो मुश्किल हो जाएगी। वा के भीतर सै, बाहर पड़ी सै, किमे करती होगी। अर मैं के बताऊं हूँ उसनै, वा ए खुद नू सोचै है, किच्छिक बैठी है, मेरे तै बात करण के बहाने टोवैगी। आए बेबे, यो सूट कित तै ल्याई तू, कद ल्याई, मन्नै ना लेके गई? बता, मन्नै उसकी के जरूरत सै? मैं तो आपै चली जाया करूं। न्यू को तेरी औकात ना सै मेरे गेल जाण की। एक यो तेरा बाबू ना बेबे, छाती फूक दी, बैठण ना दे स्यात घड़ी तन्नै मेरे धोरै। ठीक सै माँ, फेर मैं रपिये ले लूं हूँ अर जाऊं हूँ। ठीक सै, जाया अर दाऊं जाइए अर तौली आइए लाडो। हाँ, के कर रही सै? किमे ना कर रही, बैठी थी स्यात घड़ी बहू धोरै, पर तेरे के सवाण सै? हाँ, हाँ, मेरे के सवाण सै, तेरे तो सैल जले जा सै। मेरे तो किते सैल ना जलते, इब तू चालू हो जा। एक तो इब गई सै दिमाग खराब करके नै। चाल आऊं थी बैठक में, माँ भाई आज तक कोन्या आवै, मन्नै आणा पड़या। क्यों, तेरी लाडली बहू ना दे के आई चाह? मेरी तो दोनों ए लाडली सै। ना, ना, बड्डी फेर भी लाडली सै, छोटली तै तो मुंह तै ना बोलो। तो इन बालकां के न्यूए कान भरे जाइए। मैं किसे टाइम अच्छी बात भी कर लिया कर। मैं तो सारी अच्छी करूं सूं। इब तू न्यू बता दे, चाह खातर बरड़ावै सै, काम सै किमे? चाह खातर बरड़ाऊं था, अरे होक्का भर ल्यावै। हाँ, मन्नै यो एक काम रह गया, कोई चाह अर कोई होक्के भर भर प्याणे। मेरे तै ना भरे जा होक्के, अपणा पीणा है ना तो भर लिया कर, अर बैठक में रहा कर, तोड़ मत ना आया कर। होक्का तो भर के देगी, और के चंद्रो धोरै पी के आऊं? हाँ, वा तो खटकै सै थारै। अर परान होके बात कर ले, यो होक्के की माँ सा। हाँ भाई। चल दूं ड्यूटी पे। अरे, कर ली तैयारी तन्नै? हाँ, माँ। बाबू। हाँ बेटा, ठीक सै बेटा, पूछ के फोन फान कर दिए। हाँ, कर दूंगा बाबू। और तावळा गेड़ा मारिए। बाबू, जब ये कंपनी आले छुट्टी देवैं, जब उस दिन तो आ जाऊंगा। अरे भाई, यो तो न्यू ए करया करै, जांदा टेम न्यू तो सै कोनी, छोरे नै किमे खर्चा पाणी दे द्यूं अर आराम तै जाइए भाई। खर्चा पाणी तो सै माँ। रोटी टेम पे खा लिया कर। खा लूंगा। ठीक सै बेटा, आराम तै जाइए। ठीक है बाबू। हाँ। ठीक सै, पूछ ले भाई, ठीक सै। न्यू कोन्या ना, छोरे नै किमे दे द्यूं, राह में सौ आंट लाग गया ना। अरे छोरे अपणे तै ही देण लाग रे, कोन्या आजकल जरूरत देण की। मन्नै बेरा सै, छोरे कमावैं सैं, पर माँ बाबू के तो दस पांच न्यारे होवैं हैं। हे भगवान, इसनै खा लिया मैं तो भाई, सारी उम्र होगी। जरड़ जरड़ वो FM ना पकड़्या अर तन रेडिया, न्यू चरड़ चरड़ करे जा। तो यो तो बंद भी ना होवै। भाई, तू काम करया कर। अरे गूंगा ए तो सै, हाथ पां तो तेरे ठीक सै। अबे बहरा भी हो लिया दिखायो। किते पड़ के काम कर लिया करे। जा। ओ दिखा, बहरा भी हो लिया है भी हो। यो बस बध्या बध्या है, और कोन्या इसमें किमे भी। कुण था यो? अरे यो अपणा वो पड़ोस में वो किराया पर नहीं रहण आए सै, उसका छोरा सै यो, मेरे गेल चल्या जाया करै फैक्ट्री में कई बार। वो तो शक्ल ते ही दिखे, उरा का तो कोन्या। हाँ, ये बाहर ते भी यार भूंडता रहे। पर ये तो लामणी भी कोन्या, ये के करण आ गया उरे? अरे इसका बापू के आड़े ड्यूटी डाटी आई सै। अरे वो मेरे गेल चल्या जा फैक्ट्री में, बैठा रहे सै। पढ़दा अच्छा कोनी वो सै। तू कित जा, कित तैयार होई, कित दिवाली बणी तेरी? दिवाली पे मनी कोन्या, बाजार में जाऊंगी, शॉपिंग करूंगी, फिर मनेगी दिवाली तो। क्रेडिट कार्ड दे दो मन्ने। कैंच काट दी तने मेरी। रोज नए नए तू सूट साड़ी ल्यावे। पिछला महीना 1.25 लाख का बिल हो रहा था उस कार्ड का, मसां ए भरया सै। अच्छा है ना, भर दिया, उसकी लिमिट बढ़ जाएगी। भर दिया। दे दो ना, थोड़े खर्च करके आऊंगी इनके, ज्यादा कोनी बरतूं। हाँ, ये मीठी मीठी बोल के तो जमा में तळियों बिठाओगी तू मने। अरे न्यू बता, मेरी साली आने की कहती, वा कद आओगी? वा न्यू बोली, पहले तो न्यू बूझिए, जीजा ने रपिये कितने के जोड़ राखे हैं, के बेरा मैं बाजार में ले जाऊं, फिर जुकर तन्ने कह दे है, अक लिमिट खत्म होगी कार्ड की। ओहो, तू चिंता ना करे, एक बार साली ने बुला ले, कहेगी उतनी शॉपिंग करा दूंगा। कमी थोड़ी सै, चार कार्ड सैं मेरे पे। अच्छा, अच्छा, इतने खुश ना हो, आ जाएगी वा भी, क्योंकि छुट्टी तो पड़ेगी जब आवेगी। ठीक सै, आ जाएगी जब। तू के मानना सै, ले जा, जा, मेरे काल वा पैंट पहर रहा था, उस गोज में होगा। ये मैं ढूंढूं, इसमें भी कोई एक आधा पाओ। अरे कोन्या। ना, इसमें देख लो। ले, या बुरशट ले जा, इसने बेच दे, किते बिक जा तो। उड़ै कार्ड सैं, ले जा भागवान। ढंग के लत्ते ना पहर सकते के, के भूंडी बुरशट पहर रखी। आड़े इब गर्मी में पैंट कोट पहर के बैठूं, जो थारा इतना बहन का जिद पहर गया था। ठीक सै, आज मैं नई खरीद के ल्या दूंगी, वा पहर लियो। तेरे खुद के ये खर्चे पूरे हों सैं, 500 की टिक्की, 700 की लिपस्टिक, लाखे पर खर्चण आला, के आड़ा बेरा ना, अतरी फिल्म में हीरोइन ही बनेगी जी, हैं? खामखा भाई मार के छोड़ देगी। ले, माखियां की दावत हो रही है उरे तो। ए महारानी, ए कुण सी कूण में पड़ी है? उरा आ कोप भवन तै बाहर, तेरे तै मीटिंग करनी है मन्ने, जल्दी आ। हाँ बेबे। हाँ बेबे, के करे थी? बाबू के लत्ते धोऊं थी जीजी। बाबू के लत्ते धोऊं थी? बाबू जनेत में जावेगा, ये ढोबरे ना दिखते? बेबे, ये भी धो जाएंगे, इनमें के वार लागेगी, 10 मिनट का भी हांगा काम सै। हाँ, बैठ के बात करूँ मैं इनके गेल, अर ये धो जाएंगे, 10 मिनट का काम है। सबेरा पड़े थे, इब डबल हो रहे सैं। बेबे, फिर मैं ये मांज दूंगी ना, तू एक काम कर, तू बाबू के लत्ते धो दे, मैं बर्तन मांज दूंगी। क्यों माँ, मैं नौकर सूं के इस घर की, मैं बाबू के लत्ते धो दूं, तू के काम आओगी? हाँ, तो फिर मैं भी करण लाग रही हूँ, आपां दुरानी जिठानी हाँ, मिलकर कर लेंगे काम। बस गाम आळां खातर देवरानी जिठानी, मेरी ना लागती तू किम्मे भी। और मैं तो थक गई, आराम करूंगी। एक बात बता, तू इतनी जबान काटण लाग रही, इतनी जबान थी तो कोन्या, के खा लिया आज तने? बेबे, मन्ने तो कुछ भी कोनी खाया। हाँ। आए, के रोला कर रही सो? माँ, तेरी लाडली बहू नू कह है, अक तू तो काम कर ले, मैं तो थक गई, मैं आराम करूंगी। डिम्पल, किसी बात करे, मेरी लाडली या, अर या काम क्यों करेगी बेबे? तेरे बाप ने नौकर ना भेज राखे जो ऑर्डर मारे सै? पर माँ, मन्ने तो ऐसा कुछ कही ए कोना, मैं खुद कहण लाग रही हूँ कि मैं कुछ कोना कही तन्ने मेरे तै? कितनी झूठ बोले है माँ या। न्यू बोली आए, तू हांडे जा सारा दिन ये बैग ठाए, घर का धंधा कौन फूकेगा? काम करण खातर ल्या राखी सै। इतनी हिम्मत होगी तन्ने, इसतै न्यू कह दी। जे इतना शौक है ना, तो तेरा बाप धोरै फोन कर दे और दो चार नौकर भेज देगा। आज तो इसतै कुछ कह दी है, आगे कह मन्ने दिए ना, मुंह ना तोड़ दूंगी। माँ, मुंह नहीं, इसके हाड भी तोड़ने पड़ेंगे। खाल मसाला मांगे इसकी। नहीं बेबे, मन्ने किमे कही थी तेरे तै, जो तन्ने माँ के आगे दो की चार लगाई? ये झूठ बोलण लाग रही, तन्ने मेरे तै कासण मांजण की नहीं कही, अर न्यू बोली लत्ते धो दिए पाछे। ए मन्ने बेरा सै कितना पाणी में सै तू, ठग्गो किते की। काम पै तो न्यू रोणे पड़े रहे हैं, जणू और कोई कर ज्यागा, पर करणा तो तन्ने ही पड़ेगा। देखे के है, तेरा बाप आवेगा के, अक नौकर भेजेगा, कर ले क्यों ना धंधा। बेशरम किते की। आज पाछे तो के थोड़ी ही भी तेरी सुणगी ना, तो घेटी में गूठा दे के मार दूंगी। माँ, या मेरी बराबरी करणा चाहवे सै, नंगे भूखे घरां की। आए, न्यू बता, तू रो रो के काम करे राजी, तेरे तै काम ना होता के? कोई मर गया म्हारे घर में? ए, या मार के छोड़ेगी ना, मरया सै तो यो इसका रोज का रोणा लेके बैठेगा हमने। इका खसम तो चल्या गया, अर या उरे छाती फूकै सै। वो तन्ने ब्याह करके ल्याया है ना, यो धंधा फूकण ने ल्याया सै, तेरी आरती उतारण ने नहीं। इसको तो न्यू हो रही सै, महारानी बणावांगे तन्ने। पर नौकरानी की औकात सै तेरी, अर वो ये हो ले। बेरा ना माँ, कद्दे देख ले इसने, इसका रोणा खत्म नहीं हुआ, इसकी जबान बहुत लंबी हो रही। गली में भेज दो इसने एक काम, सबके जाके चुगली करके ने, अर फेर घर का रास्ता दिखा इसने। ए मन्ने बेरा सै इसकी आदतां का। मैं देण नै हो रही हूँ ना कोणियां ताळे, न्यू सै, टक ज्या, टक ज्या, पर या मानना कोई ना। ए, सुण। जो सुणगी होगी के कही सै के ना तेरे ती। हाँ माँ। हाँ तो आगे बात में रह लिए। जल्दी से ये फूक ले, फिर कॉफी बना दिए, मेरा सिर दुखा है। ए लाडो, तू आराम कर, मैं तो मार दे दी। देखदे भी नहीं बाबा, ठीक है, काम और भी पड़े सैं। ठीक सै माँ, करूँ सूं। हाँ, करे, करे, ले रे। मार लात। जब मेरे आगे जुबान लड़ा दी है ना, तो देख लिया, तेरे सुसरा आगे नहीं बता दे। छाती फूक राखी सै। के कसूर सै मेरा? बस इतना ही तो सै, अक हम गरीब सां। म्हारे घर में अन्न धन किमे देण नै कोन्या मेरे बाबू धोरै, पर जिसा सै कम तै कम पुगावैं तो सै बार त्योहार पै। अर इन्नै वा भी रास कोन्या आ रही। अरे भगवान, मेरे बाबू नै इतना दे दे ताकि वो आड़ै आके धन भर भर के इन्नै दे सके, ताकि इसकी छोरी दुखी ना पावे। भरते, तू तो इसा पटक दिया ये बूढ़ी रांड नै, ना तो तेरी घर में चालती। अर इन बोड़ियां गेल्या कलेश राखे बिटचो सारा दिन। तू था तो कोन्या, इसने तो इज्जत खराब कर दी। मौसा। रे रवि। राम राम मौसा। राम राम बेटा। और मौसा, ठीक सो? बढ़िया, सुना। बस ठीक ठाक मौसा, अपनी सुना। बस बढ़िया बेटा, बाज रही है तान, अपना पड़्या पड़्या होक्का पी जाऊं हूँ। ठीक सै मौसा, इब तन्नै क्यां की सोच सै? दोनों बालक ब्याह दिए, हमने तो राम के नाम रट। हाँ, यो ए काम सा रह गया बेटा। हाँ, और मौसा खेती बाड़ी किमे? खेती बाड़ी बढ़िया है। हाँ। इब केन थोड़ा धान धून खराब हो गए, यो पानी भर गया था राम बरसने ते। यो तो मौसा ले सारा ही नुकसान हो रहा है। मैं तो उसका बेबे का फोन गया था तानिया का। अच्छा। वो बतावै थी किमे मेरी मौसी गेल्या उसकी कहा सुनी सी हो रही होगी। फिर मैं ले तो सामान सा दे आऊंगा और फेट आऊंगा एक बार, उसका भी जी और सा हो जाएगा किमे। अरे बेटा, या तेरी मौसी है तो नाश करणी सै। ना, इसा तो घर के, अच्छा। घर हमें होंदी रहे, फिर नू है, आप भी समझदार हो किमे समझाया करो भाई। बड़े ठेरे हो गए, बाळकां गेल्या ऊपरा तली होणा ठीक नी होंदा ना। हाँ, घणी ए कहूँ बेटा। अच्छा, ये रांड नै करड़ी करूंगा मैं। चिंता ना करे बेटा। आवाज मार। रै कड़ै चालगी? कोई ना मौसा। मनोज की माँ। तो रिश्तेदारी में तो लाना आ जा। और बेटा करा ठीक सै? मौसी राम राम। राम राम। ठीक सै? मैं तो ठीक सूं, थारी सुणा। ठीक सै मौसी, कर रहे हैं टाइम पास, बस अपना गुजारा हो रहा है। या तो बेटा तेरी मुस्सी तो है ना, ये बोल नहीं सुण्या के आग लाग रही है, तनु आग बुझाण आली ले रही सै यार। आग तो इसकी बेबे नै ला राखी सै मेरे ढूंढ में। धका के ना अपणा डंगा, अर एक काना होई, अर ऊपर तै आप आण बैठे हैं आड़ै। के इनका चून सपड़ रह्या सै? अरे डट जा सत्यानाशण, यो समझेटा उलाहणा लेके आ रहा। वो चौधरी नै के मुंह दिखाऊंगा? अरे गाम में तो इज्जत छोड़ ना राखी तन्नै। इज्जत छोड़ण नै मन्नै के कर दिया? अर इसा तू सै, अर इसा तेरा चौधरी। इज्जत जिसकै हो ना, उसकी छोड़ी जाया करै। अर जिसकी पहले ही उतर रही हो, उसकी के तारै? बोला, नांगे बूचे सब तै ऊंचे। ये ठावैं हैं 10 रुपया केले, राजा हम उठा काढ़ै। ओए, तेरे के इज्जत के झंडे लाग रहे सैं? मेरे तो घणे लाग रहे सैं। एक उस छोटली नै देख ले, कल उसका भाई आया था, अर इतणा सामा ले आया था। अर यो बैग देख ले इसका, ल्याया होगा एक सुतना इसमें। शर्म ना आंदी के थामनै आंदे होड़ आड़ै? देख ले बेटा। मौसी, या तू कोन्या कह री, या गरीबी कुहा री है मौसी। Our new बता, तू इतनी भूंडी बात कह, धूप छाया, अमीरी गरीबी, या तो ढलती फिरती मौसी, बखत के राकेश में पड़ जा। पर न्यू कहा करैं, बखत एक बार पलटा भी लिया करै, माणस जे संभल जा तो अच्छा हो है। अरे ज्ञान तो देवै मत ना, ठीक सै ना? अपणी बाण नै फेट अर सरक जा, कदे सोचै आड़ै 5-7 दिन रहूंगा। बेटा, यही डोके तो मानना की सहज की ना सै डाकण या। मैं न्यू कहूं सूं रहण दे मखा, क्यों बुढ़ापा में हाड तड़वावै आड़ै? कौण से छोरे नै सुणगी ना, समारेंगे तन्नै। मान जा, मैं गाम राम तै डट रहा हूँ, ना तन्नै दो गाडूंगा ना, कोडी कोडी चालेगी। आहो, थोथा चणा अर बाजा घणा। जो काम सै वो कर लिया कर। मौसी, तू न्यू बता, इतनी छो में क्यों आ रही है? म्हारी बाहण तै कोई गलती होगी हो तो मौसी मैं माफी मांग लूंगा। ओहो, गलती थारी बाहण ए करै है और मैं के करूं हूँ? काम की कह दे तो उसका थोबड़ा सूजै, मिनट में वो आंसू टेरै। कोई मर ना रह्या म्हारै जो मातम मनावै वा 24 घंटे। मौसी, न्यू कहा करैं कि जो बाहण बेटी हो है ना, अर से घर की बहू हो, वा घर की लक्ष्मी कही जाया करै। अर उसतै एक परिवार की नहीं, बल्कि पूरे गाम समाज की इज्जत बण्या करै। हे भगवान, बेटा, एक तो ज्ञानण थी, एक और आण बैठ्या म्हारै। तू चिंता ना कर, ज्ञानण तन्नै बणाऊंगा मैं। तन्नै न्यू ही ना जाण इज्जत आबरू के चीज हो सै। इन बालकां की ओर तरवा के मानेगी, ये देंगे न तन्नै गोडियां तले। जब मानेगी। देख लूंगी वो तो मैं, कौन किसनै गोडियां तले देगा। अरे छोरे नै देख के घणा चौड़ा मतना होवै, टूक आड़ै खाणे हैं, ये ना दे। टूक तो मन्नै तेरे उड़ते दिखे सै, मन्नै बेरा सै मेरी औलाद का, तेरे लिए संस्कार ना दे रखे, मेरे दे रखे हैं। हो हो, संस्कारी, थारे में भरे हैं संस्कार कूट कूट के। एक पाठशाला क्यों ना खोल ले, सारा गाम के बालक सुधर जाएंगे। अरे ओ बेहुदी रांड, डट जा। वो चौधरी धोरै 1 रुपया का रिश्ता लिया था, के मुंह दिखाऊंगा मैं? अर या बोड़िया, देख, सारा घर भर दिया, छोरा नौकरी लाग गया, या बोड़िया आया पाछा होया सै, ना तेरे काले दीदे पड़े थे। हाँ, सब किमे इस्से नै करया सै। छोरा ना पढ़ै तो या कितने नौकरी लगवा दे रे। घणी बहू बहू करण की जरूरत ना सै। इसा किते ना वो धन का पिटारा ल्या री, जो ना घर भर दिया। डेगा और दिया होगा किमे न किमे, और ये न्यू आवा दूसरे दिन झोला ठा के नै। मौसी देख, और चाहे किमे भी कह ले, पर मन्नै अपणी बाहण पे पूरा भरोसा है। वा कदे घर तै बाहर ना गिरे। वा भूखी सो सकै है, तिसाई रह सकै है, ना तो कदे पड़ोसियां कै चीज मांगण जा, अर ना घर की चीज बाहर दे। अरे मन्नै बेरा सै, घर की चीज बाहर दे है कि भीतर दे है वा। Our new कर, दे राख्या है सामान, यो ठा झोला अर चल्या जा आड़े तै। ओ बेटा, इसकी तो रामलीला ना सापड़े, तू जा भीतर, बतला लियो बोड़िया तै। बेबे, मन्ने देख लिया तेरी सासू का ढंग भी। या तो इसी लुगाई है, राम जी का भी काबू ना होवे। तेरी तो फिर या सुणे ही के थी। भाई, बस देख, इब जो घर मिल गया ना, सो मिल गया। बाबू के समझाया करता, तन्ने बेरा सै ने, जिस घर में छोरी ब्याह दी ने, डोली गई सै, अर वाड़े तै अर्थी ए उठेगी। ये पुराणी बात सै बावली, जिंदगी काटणी बहुत मुश्किल हो जाए है। मैं तो तन्ने यही सलाह दूंगा, तू मेरी गेल्या चल। भाई देख, सासू ससुरा का तो के सै, कहण के है, कह के रह लेंगे। जब वो भी दुखी राखता हो ना, फिर तो मैं तेरे गेल्या चलती भी सुथरी लागूं। वो तो मेरे तै किमे कहंदा ही कोनी बावले। इतने दिन रह के चला गया, जब भी किमे कोना कही। बेबे, न्यू कहा करें, परिवार का हर एक सदस्य माणस की जिंदगी में मैटर करया करे, चाहे सासू ससुरे हो अर चाहे घर आला हो। माणस ने दुख हो जाए ना, फिर वो सुख तै पाणी का गिलास भी नहीं पी सकता। हाँ, हाँ, जब तै या महारानी आई है, इसने के सुख तै पाणी पीण दिया है म्हारे तै? ए डिम्पल, ठीक सै बे? मेरे के गोली लागे थी, मैं तो ठीक ए सूं। के बात बे, न्यू कुकर छो सी में बोले है? मैं तो न्यू ही बोल्या करूं, तन्ने ना अच्छा लागता तो क्यों बतलावे मेरे तै? जा, चल्या जा उरे तै। हे बेबे, किसी सुन, जान की, यो तन्ने उरे बिठाया किसा है? तेरा बाप का घर तै ल्याई थी के सोफा? मैं ल्याई थी यो। ये तो फिर घर में चीज सै, मेरी भी ल्याई होड़ी सै, किमे तो सै, तू भी तो बरते सै, मैं के नाटूं बेबे। के ल्याई थी तू? चम्मच भी ना ल्याई ढंग से। ल्याई हूँ मैं भी चीज। बताइए, के चीज ल्याई है तू? लत्ते धोण की मशीन मैं ल्याई, फ्रिज मैं ल्याई, कूलर एसी मैं ल्याई, एलईडी मैं ल्याई, तू ल्याई के सै? बेबे, देख, मेरे बाप धोरे जितना था ना, उसका ब्योंत था, उसते भी उसने ऊपर ए करके दिया सै। तेरा बाप धोरे तू थी कूड़ा, वो म्हारे घर में सरका दिया उसने। आए छोरी, तू भी न्यू कुकर बोले है? एक तो तू मेरे तै मुंह संभाल के बात कर। छोरी किसने कहे है? किमे ना लागती मैं तेरी? के बात? बेबे ने जो छोरी नहीं कहेंगे, तो और के कहेंगे? मैं कहण लाग रही तने, तेरा दिमाग सटक रहा है। मैं थारी किमे ना लागती। एक या बेबे, बेबे, एक और आ गया। राम रटण लाग रही सै, बेबे, बेबे। हमने थारे तै मतलब ही कोनी। अर तने क्यों बुलाया है यो? क्यों बेबे, मेरा भी तो जी करे सै अपने घरक्यां तै मिलण का। तू तो ले अर जब्बे चली जा सै, मैं के तने नाटूं सूं? मैं लेर जब्बे ना चली जाऊं, मने बुलावे सै 5-10 फोन करके जब जाऊं हूं मैं। अर तने उरे बुला लिया, मने बेरा सै, उड़े जाण जोगी तो तू सै कोन्या। के देंगे तने? आ जाएगी खाली रित्ती पल्ले। अर यो दे के 10-20 रुपये, अर बस हो गया काम थारा तो, होगी रिश्तेदारी पूरी। अपनी बेइज्जती कोई नहीं कराना चाहता बेबे। माणस अपनी औकात तै बढ़ के फालतू करया करे, पर मन्ने नहीं बेरा था कि तू भी अपनी सासू तै ऊपर लिकड़ेगी। घणा ज्ञान देण की जरूरत ना सै, थारी औकात ना इस सोफा पे बैठण की कोन्या। खड़ी हो ले, खड़ी हो। अतरा इस भाई ने भी खड़ा कर। नहीं बेबे, मैं तो आपे उठ लिया, पर इतने बड़े बोल नहीं बोलने चाहिए। माणस ने राम तै डर के रहना चाहिए। क्यों डरां हम किसे तै? के कर रख्या हमने? या डरेगी, अर के तो थम डरो। थमने बेइज्जती का डर होगा, मन्ने कोन्या। मेरा बाप ने इतना धन दे राख्या सै, क्यां चीज की कमी कोन्या। अर शुक्र मनाओ, इस घर में टेम पे टूक मिल रहे इसने। थारे घर ने क्यूकर रहा करती, सारा बेरा सै मन्ने। बेबे, किसे तरियां रही हूँ मैं घर ने, चाहे मेरे पापा ने भूखी राखी हूँ, चाहे छिक्की राखी हूँ, पर कदे न्यू बड़्यां के स्यामी बोलना ना सिखाया। तू बड़ी दादी होगी, तेरे स्यामी ना बोलूं मैं, हैं? तू कहेगी जब मैं मुंह खोलूं, घणी नहीं बोले है। नेग में तेरी जिठानी लागू सूं, ठीक सै? जो नेग होया करे ने, उसके आगे तो झुकणा ही पड़े सै। एक तू मेरा नेग सुन ले, इस घर की मैं मालकिन लागू सूं, आगी समझ में? और खड़ी हो, मेरा कमरा में बड़न की छुपा, ठीक है? चल बेबे। अरे यो, इसका भाई, इन्हें खुद ना तो काम धंधा सै कोन्या, दोनों के रंड रोने पूरे ना होते, वा रोए जागी और वो सुने जागा। ओहो, आज तो सिर पाट्या जा है। ए डिम्पल बेटी। एक कप चाय का बना दे, सर में दर्द हो रहा तो कसूता। वा कित गई, उसतै कह दो ना, वा बना देगी। ए वा घेर कानी जा रही सै। फिर आके बना देगी तो माँ। अर ऊँ भी मेरा सर सा दुखै है, थकान भी घणी हो रही है। रात नै है ना, हम फिल्म देख के लेट आए थे, तो नींद पूरी ना हुई। ए तो एक कप तेरा बना ले अर एक कप मेरा बना दे, तेरे भी आराम हो जाएगा अर शायद घड़ी फिर आराम भी कर लिए। माँ, छोड़ इन बातां नै तो, मन्नै भी एक जरूरी बात करणी सै। बता बेटी, के बात होगी? थारा बेटा नै टिकट करवा राखी सै, उनका कोई टूर जावै है, तो हमारी दोनों की टिकट हो रही है, तो हमनै तो निकलना पड़ेगा। तो उठै की उठै फिर फ्लाइट भी है, मैं पैकिंग करूँ हूँ, मेरे धोरै भी टाइम कोन्या। आए, न्यू खड़े पां, अर मेरे तो आसंग सी जमा डाउन लागै है। तू न्यू कर, इब तो छोरे नै जाण दे, तू फिर घूम आइए कदे। न्यू क्यूकर टाल कर द्यूं माँ? पहले टिकट बुक करवा राखी, रुपये लागै हैं। अर ऊँ भी कंपनी आळां नै पहले बूझी थी, फैमिली में तै कौण जागा, हमने म्हारा दोनों का नाम लिखवाया था, अर मैं तो जाऊंगी। ए मैं न्यू ना कहती तू जाइए ना, अर पहले तो तन्नै जिक्र ए ना करया, पहले बता देंदी तो मैं पहले ही कह देंदी, बेबे बाद में करा लिए मैं टिकट टाकट, फिर जाइए। छोरे नै कह कर वो कैंसल कुंसल के करया करै, वो करवा दे। घर का काम कोन्या, जब जी करे कर लिया, जब जी करे टाल कर दी। अरे इब ना होती कैंसिल। अर मैं तो जाऊंगी माँ, अर घणे है ना मेरे गैल पड़न की जरूरत ना है। वा रही महारानी, एक तो वा दिमाग खराब करे राखै है, इब तू भी उसकी बराबरी करण लाग गी। ए मैं बराबरी ना करती, जब वा किसे कर्म की हो, तो मैं तन्नै क्यां नै नाट्या करूँ के? आज तक नू बता दे, किसे चीज तै नू कही थी तू यो काम ना करिए? अर मैं तो खुद कहा करूँ, बेटी हांड फिर के आया करै, पर तू ए ना जाया करती। इब के थोड़ी तबीयत डाउन सै, ज्यां तै कहूँ सूं। तबीयत नै के हो रहा है माँ? अच्छी ठाडी तगड़ी बैठी तू, रोटी भी खावै सै, नू कोनी के ले भी रोटी पाणी छोड़ दिया, खाट में ही घल रही है। तू गई थी ना सवेरे खेत कानी, जब तेरी इतनी हिम्मत रही, तू अपना काम तो खुद कर सकै है, चाह पाणी बना के पी ले, रोटी घाल के खा ले, वा ना करे तो मन्नै ठेका ना ले राख्या माँ। अरे बता, वाए बात है, बालक जीलक ना हो इतने घूम फिर ले, पाछे कौन जावे, कोई ना जा पाछे। हाँ बेबे, ठीक कह सै। मेरा माँ बाप तो मरो कुआं में है, हांडना फिरना जरूरी। हाँ, जब तू भी नू बोलेगी तो कौन संभालेगा? उस तै आस करे है तू, तन्नै बेरा सै, सै जिसी वा। जिसी उसी किमे कोन्या, दो लठ मारेगी ना, भाज भाज काम करेगी। तेरे तै भी टिक्या ना जा, मैं तो गित्तां में जाऊंगी, 12 बजे जाऊंगी रात नै, दोपहर में जाऊंगी। इब होगी ना तबीयत खराब, मन्नै तो करी कोन्या माँ। अर मेरे तै तो अपना अपना होगा, करो तो कर ल्यो, अर ना बेशक मत ना करो। हे भगवान, देख, मैं तो इसकी इतनी मेर ल्यूं, राजी आएगा खड़ा सै। होगी, होगी छो में। बेरा ना सर में के आग लाग री सै, पाट्या जा सै जमा। माँ। गोली भी ले। ल्यो, चा ले ल्यो। तेरे तै किसनै कही थी चा की? माँ, और दिन तो मन्नै नू लागै, आज घणी तबीयत खराब हो रही है आपकी। ए तो थमनै के मतलब सै तबीयत तै? भाई, एक तो गई, अर तन्नै भी ब्याह में जाणा सै, तू भी चली जा, मरूं चाहे मैं जीऊं। पहले तो माँ चा पकड़ अर चा की घूंट भर, मन्नै ना जाणा कित्ते भी। अर क्यूं जांगी मैं, जब मेरी माँ घर में बीमार पड़ी है? अच्छी लागूंगी माँ तन्नै छोड़ के जाती मैं? ए जिसनै मैं हाथां पर राख्या करती, बेटी यो ल्या द्यूं, यो खुआ द्यूं, जब उसनै ना मेरी सोची, तो तू कड़ै सोचै थी? तन्नै तो मैं ढंग तै बोलदी भी कोन्या। अर क्यूं ये ढोंग करै? राजी बोले के दिखावै के, तन्नै जाणा सै जा, चली जा। माँ, मैं मजाक ना कर रही तेरे आगे, मैं सच में कहूँ हूँ, मैं ना जाती किते भी। अर वो के जाणा होया, नू कहा करती मेरी माँ, चाहे तीर्थ स्थानां पे कितने हांड आओ, ठीक सै, कित्ते जा लो, जे घर में माँ बाप की इज्जत ना करते ना, वड़ै जाणा ही बेकार सै। ए तो तू क्यूकर संभालेगी मन्नै? मजाक तो मेरे गेल करे ना, बीमार हूँ सूं मैं, मेरे तै ना बोल्या जाता इतना। बेरा सै मन्नै थारा, जिसे सो थाम। तो माँ, मन्नै अपने मन की तेरे तै बता दी। अर नू कर, सैड़ देसी नै चा पी ले, अर चाल फिर डॉक्टर के दिखा के ल्याऊंगी तन्नै। हाँ, तू डॉक्टर के दिखा के ल्याओगी। देख मेरे फूटे करम, जिस खातर इतना करया, उसनै तो जात भी ना बूझी। अर जिसनै मैं आंगलियां पर नचा रही थी, वा मन्नै दुआई दुहाण की बात करै सै। माँ, थन्ने मैं कदे बेटी ना मानी होंगी, पर मैं तन्ने शुरू तै अपणी माँ मान री थी। मेरे बाप ने एक शिक्षा दी थी मेरे तै, अक बेटा, तू जावै है अगले घरां, इब वे माँ बाप सैं म्हारे तै पहला तेरे, हम नी। बेबे, ठीक कहते तेरे माँ बाप। अर मैं पागल थी, या धन के लोभ म्ह आ री थी। वा 2 रुपये फालतू थे उनके, तो उसने सिर पर चढ़ा रही थी। तू गरीब की बेटी थी, तो तेरी जात भी ना बूझूं थी। अर चा नै तो जी कोन करदा लाडो। हाँ, मन्ने माफ कर दे। तेरा सुसरा भी आ गया। एकली एकली चा पीवे सै। स्याणा, मन्ने तो किते ना पी, वा धर दी, जी ना करता। आज बेटा, यो काग कैसी जबान का, कोयल किस तरह होगी? बाबू, किमे ना, माँ की घणी तबीयत खराब हो रही है। अर इन्ने डॉक्टर के लेके चालो पहले। ए, वो दवाई तो बच रही है एक दो दिन की करया, पर नू तो ना बेरा कौन सी कुई लेणी सै, उसे ने बेरा था। तो नू करवा लीजे। तो माँ नू करूँ मैं, उन दवाइयां ने लेकर ना डॉक्टर के चली जाऊँ, फिर वो दोबारा मन्ने बता देगा, फिर तन्ने टाइम सिर दे दूंगी मैं दवाई। हे बेटी ना, दवाई ना ल्याणी, इतने अच्छे कर्म ना सै मेरे, अक मैं और जीऊँ। अर मैं तो न्यू कहूँ सूं, मेरे बरगी के तो कीड़े पड़ के मरणा चाहिए। तन्ने तो मैं सदा ही माँ मानी, पर मन्ने बेटी ना मानी तू। बेरा ना के बुद्धि फिर रही थी मेरी। भगवान माफ भी ना करे मन्ने, या दुआ मैं खुदे करूँ सूं। ना माँ, आप किसी बात करण लाग रहे सो? और जै आप ए मर जाओगे तो मेरा सै के इस दुनिया में? आपका बेटा तो ड्यूटी पे जा रहा है, कै कै दिनां में आवे सै घर ने। ए बेटा, रहण दे, इसके किते गोली लाग रही ना, या वा ए रांड सै चंडाल। बाबू, न्यू मतना बोलो मेरी माँ ने। मेरे तो आपने बेरा सै, बचपन में ही मेरी माँ गुजर गई थी। अर मन्ने तो सदा तै या माँ मानी है। अर जो या मन्ने छोड़ के चली जागी, तो मेरे सिर पे किसका सहारा रहूगा? ये तो इसी माँ का के करेगी, जिन्ने माँ का प्यार ए ना दिया हो तेरे ती। नाम की माँ बनन का कोई फायदा कोनी। अनिल, आजा बेटा। बाबू। हाँ बेटा, सुन ली तने? सुन ली स्याणा। या वा ए बोड़िया सै, जिस ते तू गाल बक्या करती। ये हुए संस्कार।